नमस्कार संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, बेल आइकन के बटन ला टिक कर दू। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कुछ इंटरेस्टिंग हे। आप मन ला थंबनेल से पता ही चल गए होही है ना कि ब्लॉग का होने वाला है। तो संगवारी हो, हमर घर चलत हे अभी घर के कुछ काम है ना, मैं दिखात हूँ आप मन ला। ये हमर घर हरे, अउ तो यहाँ से मैं किचन वाले मिनी ब्लॉग हमेशा बनाऊँ। तो देखो संगवारी हो, हमर किचन के हालत ला कैसे हो गए हवे। पूरा हमन अभी तोड़ाई करे हवन, है ना, एती अभी काम होही, तो फिर संगवारी हो फाइनल होही, ओकर बाद ही दिखाहूँ, ठीक है। पूरा तोड़े हे, ती रैक वगैरह बने रहिस ना, ते मन ला पूरा तोड़िस हवे। और ये ब्रेकर वाली मशीन, एला लाए इही तोड़िस संगवारी हो, एकदम ज़्यादा हार्ड रहिस करके ना, ये टूटत भी नहीं रहिस हवे। नवा कत्तेक काम करे हस कर? हैं? कत्तेक काम करे हस? संगवारी हो, बहुत ज़्यादा काम करे हे इमन ह, महू करे हूँ थोड़ा बहुत, मैं खाना बनाहूँ ना, तहने मन करत रहिस हवे ना वो। तो संगवारी हो, मटेरियल पूरा कत्ता सारा निकले, चल दिखावत हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, अतना सारा निकले हे। ये पूरा जो नया वाले मटेरियल दिखत ना, एमन पूरा वो किचन के ही हरे। यहाँ दे इतना सारा। अउ एती संगवारी हो, पहिली ना एकदम गड्ढा टाइप के रहिस हवे, तेकर कारण ना एती हमन पूरा डाले हन। अउ ऊंचा जब होही, तेला प्लास्टर वगैरह कराबो। फ्यूचर में एती संगवारी हो घर वगैरह बनाए के प्लानिंग हे, और माता रानी दुआ हे तो हो जाए, ठीक है। और देखो संगवारी हो, ये हरे, अब आप मन कमेंट में बताहू का चीज़ के पेड़ हरे, ठीक है। बहुत ही कीमती पेड़ हरे बोले जाए तो। जो हर घर में जगे नहीं हो, हाँ, हमर घर जग गे, कैसे कैसे वो जगत नहीं रहिस हे, लेकिन जग गे हे, है ना। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। और आने वाला है कौन टाइल्स वगैरह लगाए बर, तेला कमेंट में। तो संगवारी हो अभी काम स्टार्ट हो गए हे और भाई अभी आए हे काम करे बर। तो संगवारी आ गए टाइल्स वाले भी, तो देख सकते हो टाइल्स वाले आ गए हैं और टाइल्स वगैरह ले निकालत हे। संगवारी हो अभी बेसिंग वगैरह लगाए के तैयारी में हेवे। हमन आ हन काम में, अउ काम के भी काम एग्जिट करे बर आ हन और मैं फोटो वगैरह ले चुके हूँ और बाकी इकर मन के भी बचे हे संगवारी हो, है ना। और घर में भी काम चलत हे, आप मन देखे हो, तो फिर मैं आप मन ला दिखाहूँ घर जाए के बाद, ठीक है। जब मोर जाए ले तो काम नहीं हो रहा है, लेकिन मोर जाए के बाद दिखाहूँ। जगह पे टाइल्स लगाए के और देख सकते हो, ये दे बड़े पापा और भाई आए हैं जो टाइल्स वगैरह लगात हे, है ना। और बेसिंग अभी तक लगे नहीं है, रखा हेवे और अभी सिर्फ टाइल्स ठोकत हेवे बड़े पापा हा। देखो कैसे लगात हे टाइल्स ला। है ना, और ये हमर पापा मम्मी और संगवारी हो, मैं हाँ ये दे अभी पढ़त हूँ। एग्जाम वगैरह आवत ना, तेकर कारण, ठीक है। तो पूरा कंप्लीट होए के बाद दिखाऊँ आपको, जैसे बीच बीच में थोड़ा बहुत फनी टाइम करत हूँ। तो कैसे लगत हे, कैसे लगत हे? एक नंबर। और संगवारी हो, खड़े खड़े ऊपर रोना है, यहाँ सब बर्तन वर्तन ला देकर से थोड़ा सा, काबर कि पहली वहाँ कर मांजत मांजत रहे ना, अब थोड़ा बहुत काम, पानी वानी फेंकना है, वहीं ऐसे, ठीक है। तो संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, फाइनली वो आज मतलब हमारे घर में जो काम चलत है, देखो यहाँ तक हो है इतना। तो मम्मी, कैसे लगत हे घर में? अच्छा लगत हे। तब भी? एकदम। खुशी उशी कुछ बता सकते? बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, देखो, ये देखो, मस्त लगे हे एकदम टाइल्स ह, बढ़िया लगत हे। चलो, तो मिस्त्री तो बाद में और नीचे भी लग चुके हैं, हमारे बड़े पापा हरे जो बनात हे, लगात हे टाइल्स। देखो कैसे लगात हे टाइल्स ला। तो संगवारी हो, मसाला जो रहिस हे, मतलब कि टाइल्स सूखा रहिस करके नहीं डलिस हे, अब ये दे फिर से करही। तो ये बनी मसाला पेस्ट सीमेंट। ये मोर भाई हरे संगवारी हो, मोर बड़ी मम्मी के लड़का। ये निकला सीमेंट बाजू से। खाना बना। वो टूरा कहाँ गिस हे? कब से कहे मैं जा रहे, जा रहे, कहिके। ठोके जाथे सीमेंट लगाए के बाद। ये मतलब भी पूरा मस्त ऐसी लगाइस हे। और यहाँ पास अभी लगने वाला है बेसिन, जो वहाँ रखा है, अभी तक नहीं लगे हे। एला बस ठीक करना है, बाकी स्कर्टिंग वगैरह जो ये साइड साइड में लगथे ना, वो मतलब भी आज पूरा कंप्लीट करिस हे। फाइनली हमर घर के काम जो है वो कंप्लीट हो गए। तेकर खुशी में आज हमर घर बने हे कुकरी साग ना पापा। तो संगवारी हो, सब झन हमन खाना वाना खात हन। और इति टीकू भाई फुल चाव से खावत हवे, बेचारा ही मेहनत करे दिन भर। त कैसे फील होत टीकू? हैं? कैसे फील होत हे? जबरदस्त। बाप पुरखा में पहली बार खाऊं। और संगवारी हो, एती मम्मी अपन बर बनावत हवे अंडा के सब्जी। और ये चुरते थे वो गरमेच गरम निकालत संगवारी, है ना? तो संगवारी कैसे लगे ब्लॉग हा, कमेंट में जरूर बताओ। और आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।